संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के छत्तीसगढ़िया प्रकाश कुमार साहू। संगवारी हो, आप मन ला एक छोटे से सुझाव, छोटे नहीं भैया, ये बहुत बड़े। तो आप मन संगवारी हो, ये सुझाव ला बर्ताव करहव। अभी चलत हे संगवारी हो कोरोना वायरस, जे साले बहुत बड़े महामारी के रूप में अभी रूप ले ले हे। संगवारी हो, आप मन एकर से बहुत बच के रहिहव, काबर ये हा जात पात नहीं देखे संगवारी हो, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ये सब धर्म नहीं देखे। ये जेला अंदर घुस गे, मतलब ओकर सत्यानाश, मतलब कहानी खत्म, ए टू जेड। एमा कोई बहुत कोशिश करथे डॉक्टर मन, एती सूजी ल हुंकथे, ओती हुंकथे, मगर एकर से हुंगे से कोई फर्क नहीं पड़त हे संगवारी हो। ये तो खुद अंदर के शरीर के सब हर कोती छेदा कर देथे संगवारी हो वायरस से। तो संगवारी हो, आप मन एकर से बहुत बचाव के लिए हाथ ला बढ़िया साफ सुथरा रखव, अपन शरीर ला बार बार, एक दिन में दो तीन बार नहा के संगवारी हो, काबर हमर शरीर ह स्वच्छ रही तो ये साले बीमारी हमर ला का टच कर पाही। तो संगवारी हो, आप मन करा छत्तीसगढ़िया भाई हो, बढ़िया से बोरे बासी ल खाहू, ताकि बोरे बासी से बहुत ताकत हे संगवारी हो। काबर रात के जो बोरे बासी ल खाबे पानी में बोर के, तो ऐसे डराही संगवारी हो। काबर ये जो है बहुत बड़े बीमारी के दवा है संगवारी हो। पहली के मन ला ये सब दुनिया भर के बीमारी नहीं आत रहिस हे। ये बीमारी सबसे ज्यादा अभी चीन में हवय और चीन से दुनिया में फैलत हे। काबर संगवारी हो, वहाँ एकर नाम से ये सब चीज बीमारी हो हे। ये कोरोना, अरे वो कोरोना, क्या कोरोना रे, वो कोरोना। अउ साले मन जेला नहीं तेला खा देथे संगवारी हो। तो संगवारी हो, कुकुर माकर को कुछ साले नहीं बचे, जिंदा घलो खा देथे संगवारी हो। तो ऐसे तो स्थिति संगवारी हो, आप मन संगवारी हो वैसे ला गम करता है संगवारी हो। ऐसे नहीं कि आप मन अभी कहत हे दारू पिए से कोरोना नहीं हो, एकरे से ज्यादा अउ बीमारी फैलत संगवारी हो। दारू ला पूरा छोड़ दो, त कोई कोरोना ये दुनिया भर के नहीं आय। बोरे बासी सुबह शाम खावाओ, ताकि आप मन कोरोना ला दूर भगावाओ। हमर छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल कका ल मोर सत सत प्रणाम है प्रकाश छत्तीसगढ़िया के। और वो बार बार आप मन ला बढ़िया सुझाव देथे, वो रेडियो में बार बार आथे कि कोरोना ला कैसे भगाना है और कैसे ओला दूर हटाना है। और कुछ भी दिक्कत हो तो संगवारी हो, अगर आप मन ला सर्दी खांसी बुखार उखार है तो ओकर से 1 मीटर दूर रहो। आप मन जैसे मान के लिए हाय हेलो करथो संगवारी हो, तो हाय हेलो ला मत करो। जय राम जी, जय श्री राम भैया, ऐसे बोल दे करो, जय सतनाम, जय सत साहेब, या कुछ भी हो संगवारी हो, है ना, सलाम वालेकुम, सत श्री अकाल जी, सत श्री अकाल वाहेगुरु, सत श्री अकाल वाहेगुरु, द खालसा, है ना, और हिंदू और जय यीशु भी बोल दे करो। काबर दूरिया ल बोले करो संगवारी हो, हल्लो मत मिला करो। अभी कोरोना वायरस चलत हे संगवारी हो, बढ़िया स्वच्छ रहो, खुशहाल रहो, सुख समृद्धि पाओ संगवारी हो। तो आप मन ला सुझाव दे बर वीडियो बनाए संगवारी हो, प्रकाश छत्तीसगढ़िया के आप मन ला सब कोई ला प्रणाम है। अगर गलती होही संगवारी हो तो गाली दे रहो, कोई दिक्कत नहीं है संगवारी हो, भाई होथन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, एक ठो कोरोना वायरस बरोबर हू फैला संगवारी हो। आजकल प्यार मोहब्बत बहुत चलत हे, कोरोना वायरस के हू ददा होथे, तो प्यार मोहब्बत चलत हे, वो अपन माँ बाप ला छोड़ के भाग जाथे संगवारी हो, हू कोरोना वायरस के एक ठो लक्षण है। तो संगवारी हो, आप मन प्यार मोहब्बत जरूर करो, मगर अपन माँ बाप से करो, भाई बहन से करो, अपन रिश्ता नाता से, और वो भागे वाला टूरी टमारी वाला मत लफड़ा करो संगवारी हो। काबर ये हा कोरोना वायरस के ददा है संगवारी हो। काबर आप मन माँ बाप के दिल ला अगर दुखाहू तो कब ऊपर जाहू, ओकर कोई अता पता नहीं संगवारी हो। काबर भाई माँ बाप जन्म दे संगवारी हो, माँ बाप के कहे के अनुसार से काम करो और अपन जात पात म शादी करो संगवारी हो। काबर एक ठो जाति पाति ला अगर वंश ला तोड़हू संगवारी हो तो जिंदगी में आप मन के लइका भी होही, कौन सा सगा रहिस हे तोर दाई हा, कौन सा तोर सगा हे तोर ददा हा। तो एमा आप मन ला बहुत दुख, अभी तो दिक्कत नहीं हो संगवारी हो, जब आप मन के लइका होथे तब ये सब दिक्कत होथे संगवारी हो। तो माँ बाप के दिल ला दुखाओ मत, अपन परिवार के दिल ला दुखाओ मत, अपन कास्ट में शादी करो। और मैं तो कहता हूँ मानव मानव एक समान, खान पान में कोई जात पात मत लाए करो। मगर का है, जाति एकर नाम से बनाए संगवारी हो। आजकल लटर फटर ज़्यादा चलत है, तो संगवारी हो बच के रहो, लटर फटर से दूर रहो और अपन माँ बाप के सेवा संस्कार करो। जेला माँ बाप ला सेवा संस्कार कर लिस, ओला संगवारी हो ना कोरोना होय ना वायरस होय संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन एकर से सतर्क रहो, बढ़िया से अच्छा से रहो, खुशहाल रहो और नशा से बचिएगा, जीवन भर खुशहाल रहेगा संगवारी हो। तो जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिदागरी दो आप मन के छत्तीसगढ़िया प्रकाश कुमार साहू संगवारी हो। वंदे मातरम, जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़।